जय श्री महाकाल। आइए सुनते हैं कामता प्रसाद की कथा। बोल भोलेनाथ भगवान की जय। तो उज्जैन नगरी में राजा राज करत हे। उज्जैन के राजा आज भी कोन हे? महाकाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ दूसरा राजा नइ बन सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा बनथे त उज्जैन में बरात जही नहीं, हाँ, त ओकर उतर जही डोला ले। दूल्हा बनही त केवल शंकरे जी बनथे उहाँ, अउ दूसरा दूल्हा नइ बन सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बनत हे त केवल महाकाल ही राजा हे उहाँ। हाँ, आदि से चले आत हे। अउ जे मैं राजा बने हों कही नी, त ओकर बबा नइ बाँचे, मर जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुनिया ल चलाने वाला कोन हे? महाकाल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो उज्जैन नगरी में राज करत हे विक्रम चंद राजा। दू झन रानी हे, एक झन के नाम आशावती अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा धर्मात्मा हे, प्रजा ल पुत्र भांति सेवा करत रहय गा। वेद पुराण में लिख दे हे, राजा ल कइसे होना चाहिए। काय करो दाई हो, उही सार हे, राम नाम सार हे, बाकी बेकार हे। अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार। अउ ओकरे भजन करे बर आयोजन होहे दाई ददा हो, सब ला ताली बजाना हे, है नी, अब बानी भगवान के नाम गाना हे, तब कथा म आनंद आही। जोरदार राधे। ये चलथे ते नइ चले, एला चुटे रहिबे त कइसे बन? अउ सबो झ भोजन पाक आए हो, लाख काम छोड़ के भोजन करव, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। भोजन करबे तब, है नी, शरीर पुष्ट होही, अउ भजन करबे तब आत्मा पुष्ट होथे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। राम दुर्गा मैया की जय। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, वो राजा ल नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के सियान बन गे, तब बरोबर नियाय करव। वेद पुराण बतात हे, सियान बनना कोई मामूली बात नहीं। सियान अउ घुरवा, नानचन लइका सही बात बोलत हे ना, त तोला सुनना धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान बने से का फायदा हे अउ का घाटा हे, ते समझ ले, रामायण पढ़ ले, तब फारम ल भरबे सरपंच मरपंच बर। त आजकल कहीं होश हवास नहीं हे, ते मन भरत हे। भाई, चलाना कोई मामूली बात हे जी, सियानी पद करना। कइसे? हाँ, आजकल बड़ विचित्र हो गे। हाँ, है नी, सियानी बनना कोई मामूली बात नहीं ददा। रामायण में देख ले, सियान बने से का होथे, अउ सही तरीका से चलबे तब बने। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, त राजा ल नरक भोगना पड़थे। नानमुन बात हे, कइसे? अउ सबो के इच्छा ल पूरा कर डारबे, होश हवास नहीं हे तोला ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ये नानमुन बात नहीं होय सियानी करना। अब जे जानत हे, समझत हे, ओमन ये झंझट में नहीं परे। तोर पाँव परत हन ददा, हम वोट डार देबोन जी, हम उसन उसन नहीं सकन ददा, काबर हम नरक नहीं भोगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नानमुन बात नहीं होय पद हा। आजकल हमन सब कहीं लालच में भर देत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव सियान बन गे, तब बरोबर नियाय कर। सग बेटा गलती करत हे ना, तहू ल बरोबर नियाय करबे, तब ते सियान हस। त आजकल उसने सियान नहीं हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही त ओकर मीटिंग वीटिंग नहीं होय, ओकर मीटिंग कइसे करे होगा, वाह, ओला निपटा दे रे कथे। कइसे? अउ कोनो छोटे आदमी गलती करन दे, अइसे बीच गली मीटिंग करही, अउ अतका डांट लिही त ओकर थारी लोटा के बेचात। त उसने सियान कीरा पर के मरथे ददा। ये कहात भाई, मैं नहीं कहात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। नरक के अधिकारी हो जथे हो, ये बात हे ना। सियान बनना कोई मामूली नहीं हे। नियाव करत हे त बरोबर नियाव कर। वो अपन चिन्हे ना बिरान चिन्हे, नियाव भर नियाव। त अइसने कोई सत्यवादी हे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर के सियानी करत हव, है नी? तब बरोबर सियानी करव, परिवार ल एक लउठी से हाँकव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त घर के सियानी माता मन करथे। दू झन तोर बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, धनतेरस बर। अउ छोटकी अउ बड़की म अंतर करही नहीं, तो सास ह कीरा पर के मर जाही, मैं बता देत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों तोर बहू हे का? अउ मैं अंतर करे का बात? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नहीं गोठियात हँव, तइहो ए लिखा हे, तेला कहत हँव। हाँ, नानमुन बात नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब चीज ल ते समझ गे, ते समझ गे, अउ नहीं समझे ते समझबे नहीं करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त समझना जरूरी हे जीवन में, परिवार ला समोखना कोई मामूली बात नहीं हे ददा। सुमति राखा, अउ सुमति रथे, ऊंचे लक्ष्मी के निवास होथे। त बोल भोलेनाथ भगवान की जय। राजा धर्मात्मा हे, प्रजा ल पुत्र के भांति मानत हे। दू झन रानी हे, आशावती अउ कांसावती। उज्जैन शहर के बात, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल बच्चा नहीं हे, अउ जेकर वंश में दिया बरइया नहीं हे, ओकर मन ह शांत रही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के सबले बड़े धन का हे? पुत्र परिवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में कोसमी से, हाँ, देवरी कोसमी से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो। हाँ, निका दाऊ अर्जुन साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन के बाल बच्चा नहीं हे, राजा प्रजा ल पुत्र के भांति सेवा करत रहा। तब माता मन स्नान करे ला गंगा में, नदी में गे रहा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। त जेकर बर जे मया करे, तेकर बर ते मया। बने आदमी रथे, तेकर बर सबो फिकर करथे जी। राजा धर्मात्मा रहिस ना, सब माता मन स्नान करे ला कहाँ पहुँचे हे? गंगा में। तग इसने टपकात रहो दादा, हमरो जी जुड़ात रहे। हाँ, भैया जी मन के ओर से द्रव्य दान, देवलाल साहू, कुलेश्वर साहू के ओर से 500 रुपये द्रव्य दान, पथर्रा राजिम से। प्रेम से बोल दुर्गा मैया ले जय। जल्दी कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नाव भला बता दे दादा, पूरा परिचय मत बता। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा धर्मात्मा हे, ओकर फिकर करत हे, माता मन सब स्नान करे ल गे रहे। कहाँ? गंगा में। त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथा, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अब ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी छबना उखड़ जात। अब कइसे लगवा रहे हे या, कथे एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वह तर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अब तुही मन सको, हमर खर्री हो दर जाए। त तो लइका मन नी नहाय। हम, है नी, माता मन करा, "आना रे, नहाहूँ," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, चबरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रही, ते नी धोवाय। अउ माता मन अइसे करथे हाथ ला, सी, सी कही, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, नदी में, अब तो घरों घर नहानी खोली बन गे। कइसे? कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कपाट लगे कहाँ भागी बिचारा? अब तुमन सिसरी बजाथो, नहाए के जुआन। वो सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का करथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो तो भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरार खरार बाहर। वो कचरा छूटे रहे त उ बाहरी में चटक जाही। उहाँ ल धार धारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। अउ मुड़ी ल डोलाव पथरा हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करत करत लिपे करव। सीताराम बोल रे, कबे तो खूंट हस हो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गया, अइसे हो गया, अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। अब बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी डहर, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी ओकर देवता पल्ला भाग गे। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही हो। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। तब से अभी 9 दिन बर दुर्गा दाई आ रहिस हे, वो आठ आठ ठन ल अइसे छतरा रहिस हो। कइसे? माता के पदार्पण हो, तुंहरो घर में लक्ष्मी के निवास हो जाय। ये दे अभी धनतेरस अवइया हे, लक्ष्मी पूजा अवइया हे। कइसे? घेरी बेरी माता दया करत, लेकिन हमन, हमी मन नी मांगत हन ओला। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, जोरदार, मन आनंद हो जाय। अउ नहात नहात गोठियाए लगे आई, हमर राजा अब्बड़ धर्मात्मा हे बहिनी, गरीब ला, अमीर ला, सब ला जानथे, पुत्र के बरोबर सेवा करत हे। लेकिन का करबे यार, एक झन ले दू झन आगे, लेकिन बाल बच्चा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल बच्चा नहीं हे, दूदी झन रानी आगे। आई छोटकी घलो कहीं कहो, कहीं कुछु बहिनी। कोन जनी कइसे होही? त राजा रानी मन तो कई ठन बर बिहाव कर डारथे, एको झन अउ रानी नी लान लेतिस। त कोन कहय, बड़े आदमी कोन कही, एक काम करबो, ये हमर देश के समस्या हे। कइसे? राजा हमर बर सोचत हे, त हमन ला सोचना हे का? त एक काम करो, जम्मो माता मन चलो कोटवाल घर, अउ कोटवाल ला कबो मीटिंग सकले बर, अउ गांव भर ए चर्चा राखबो। सियानिन माता मन कथे चलो, नहिन खोरिन, अउ जम्मो झन कोटवार घर पहुंचे लगे दरा। अरे कहे लगे मीटिंग सकेल देते बेटा, कथे का बात हे दाई हो? कथे एक काम कर, गांव भर मीटिंग सकेलना हे, लइका सियान जवान सब सकलही, अउ नी आही ते 150 डांड़ हे कहि चिल्लाबे किहिस। वो तो माता राम मन के, हाँ? अभी सब माता मन के सियानी चलत हे। हाँ। कइसे? नारी शक्ति जागेगी, मंदवा दरुहा भागेगी। अब सब माता मन आगू में, हर चीज में आगू। कलेक्टर बनत उहीच मन, तहसीलदार उहीच मन, राष्ट्रपति उहीच मन, डॉक्टर बनत उहीच मन। कते चीज में कमी हे? हमर मन ले आगे बढ़ जात हे। अब पढ़ाई लिखाई में घलोक उही मन आगे हे। लड़की मन ज्यादा पढ़े हे, टूरा मन सब बोदा हो। आठवीं पढ़ पढ़ के सब गुटखा खात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली लड़की खोजे बर अउ मांगे बर लड़का मन अब्बड़ परदार रहिन। हाँ, अब लड़की मन ज्यादा परदार हे, लड़का बर लड़की नी मिलत हे। कतका पढ़े हे लड़की ह? वाह, वो तो एमएससी कर डारे हे गा। अउ लड़का, वो तो आठवीं में फेल हो गे। ये स्थिति हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हर चीज में माता मन अग्रसर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अच्छा बात हे, नारी कमजोर समझे, अब नारी मन सबल हो गे, छोकरा कमजोर हो गे हम। कइसे? अब हमन तो बेकारे हो गे हन सरकार के माध्यम से, कानूनी प्रक्रिया में हमन तो 1 रुपया के पुरतन नइ हन। वो कार्ड ह घलोक ओकर नाम में। अब एती हमन इतरात हन, अभी देखबे न चुनाव में छोकरा मन चांटे असन करही, अब देखबे त 1 रुपया के नइ आते। चाहे भाजपा हो, कांग्रेस हो, चल तो तोर नाम में कार्ड बना के बता, कतका बड़ नेता आते ते। बात समझ आत हे? अउ ओकरे बर हमन मार काट होत हन, भाईचारा ल गांव म टोरो तत्व जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब ल गंदगी करत हे नी, राजनीति हे। हर आदमी ल भाई से भाई टोरवा दिस। ता छुरा में पति पत्नी दोनों झन टेंशन होत हे अभी। दू झने पति पत्नी, लोग लइका नहीं हे। कइसे? अउ दू झन खड़े हो गे वार्ड में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हर चीज में आगे बढ़त हे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 रुपया के पुरतन नहीं हे हमन, वहू कार्ड हे ओकरे नाम में हे, वो चौर मिलत तहू ल ओकरे खात हन हमन। अब हमन सब इतरात हन, मैं भाजपा, मैं कांग्रेस, ते कहींच नहीं आस, तोला इस्तेमाल भर करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन कब? हाँ, अब ज्यादातर वह मार काट में उतर जाथे आदमी, भाईचारा ल निपटा देथे, गांव में दुश्मनी हो ठान देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ओकर नाम का नाम हे? मतदान, हे नी? अब मतदान ला ते देबे तेल कोनो जानही जी। कइसे? आजकल हमन जाहिर करत हन, मैं एकर आदमी, एक फोन लगाहूं, तोर सब या। ते काला फोन लगाबे बाबा, 1 रुपया के पुरतन नहीं आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। तब कारण ला अपन ऊपर जाहिर मत करव, जीवन ला बिगाड़व मत, घर परिवार ला तोड़व मत, हे नी? हाँ, जो देना हे तेल दे दे बाबा, बात खतम कर। जे जीत गे तेल दे दे, बात खतम। तोल हे करे नी जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन दुश्मनी ठानत हन, ये चीज ला बंद करव। गांव-गांव की स्थिति बिगड़त हे, भाई-भाई में दुश्मनी। अभी छुरा में पति अउ पत्नी झगरा होथे। दू झन दू वोट रहिस हे, एक झन घर वाला ओला देबो किहिन, घर वाली ओला दे दिस। घर वाली दिस ते जीत गे, घर वाला दिस ते हार गे, आज ले झगरा होथे। अउ ओमन दोनों झन एके संग बइठ के मंद पियत हे जरा हम। हरइया अउ जीतइया मन, अउ ये पति पत्नी ते आज ले टेंशन होथे मन। त देखव, जीवन ल बर्बाद मत करव भाई, अइसने चीज में, फालतू चीज में जीवन बर्बाद होथे, हे नी? ये का काम? झगरा ल हमन तैयार करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में सजग बनव। हाँ, अउ भगवान राम असन अउ कोनो राज नी चला सके। हाँ, एके ठन राज के वर्णन हे, केवल राम राज के। अउ राम ह सब जीव ला एक बरोबर चला सकथे, अउ दूसरा माइक लाल में पावर नहीं हे, जे राम राज नान दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ भ्रष्टाचार में दुनिया चलत हे। हाँ, कते सरकार शराब ला बंद करही, तेल बता हमला। हे नी? अउ शराब बंद हो गे, त देश बंद हो जाही, जतका नौकरी वाला मन मर जाही भूख। वो मंद के पइसा म ओमन जियत हे, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतकी, हाँ, अत्याचारी कम होही कबे, ओतकी बढ़ जाथे, है कि नहीं? तब उही में चलत दुनिया, अउ का हे? अउ कलजुग कइसे का होही फेर, है नी? हाँ, तब ये चीज ला सब ला समझाव। वेद पुराण में वर्णन हे चीज मन, अउ जे वेद पुराण के अध्ययन करत हे समझाथे। हाँ, राम राज से अउ दूसरा बड़े राज नहीं हो सके। वो कतको बड़ धर्मात्मा ही ते, ओमे जाके राजनीति में, वो भ्रष्टाचार में घुस जाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो ध्यान लगाव, भगवत कथा में मन लगाव, अपन आत्मा ल स्वच्छ बनाव, काकरो घुसखोरी मत खा, न काकरो प्रति ते पीछे मत पर दादा, तोर घर ला देख दे, हमरे घर ला हम सुधारे नहीं सकत हन, अउ देश ला सुधारे के दावा करबो ते गलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम ही माता मन सकेल की मीटिंग तब तो सकलाए लग गे। सुनो, सुनो, रंगमंच में मीटिंग हे हो, अब जे नी जाही तेल 150 डांड़ हे, कते मरे बर 150 दिही दादा। सब लइका सियान मन सकलाए लग गे। टिकेश्वरी पचपेड़ी की ओर से 100 रुपए द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन सब सकलाइन, सियान मन कथे, कस कोटवार, कोन मीटिंग सकले ल किहिस जी? अइसे किहिस तब कहे लग गे, बबा, माता राम मन आय रिहिन हे, अउ का कारण हे तेला उही मन बताही रे भाई। तब तो कहे लग गे, कस ओ दाई हो, कोन मीटिंग सकले हो, काबर मीटिंग सकले हो, तेला बताव। तब बहू बेटी मन गांव भर बीच में खड़े हो, कोन बताय? कोचकी कोचका होथे गा, ते बता न बहिनी, ते कन्या, ते कना, सब कोचकी कोचका होइन। एक झन डोकरी चुंदी पाक गे, ते कथे, चुप रहो, मैं बोलती हूँ किहिस। वो डोकरी का डर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बबा, राजा धर्मात्मा हे, हमर विक्रमचंद राजा। कइसे? उज्जैन शहर कहात लागे, एक झन ले दू झन रानी नांद डारिस हे, लेकिन बाल बच्चा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उत्तराधिकारी हमन ल नी दिखत हे, एकरे सेती हमन मीटिंग सकले नहीं, हमर देश के समस्या हे। तब तो सियान मन कथे, दाई, इही बात हमरो मन में रिहिस हे, अच्छा करेव आज मीटिंग करे ते। कइसे करबो? कथे, एक काम करो, राजा राठी मन कई ठन बर बिहाव करथे, लोग लइका बर एको झन रानी अउ नानही राजा, त हमर बात ल मानही, कइसे नी मानही? आवेदन बनाव जी, कथे, आवेदन नी बनान, ओला मंत्री संतरी चपक देथे। एक काम करबो, मुंह अखरा बोलबो, काली सूत उठ के सब ला राजा घर जाना हे, अउ जे नी जाही तेल 200 डांड़ हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 200 डांड़ हे, सब गांव मन, हाँ, कथे, ठीक हे, जाके, हाँ, राजा चला बोलबो न कहिके, होत बिहनिया सब राजा घर चले लग गे ददा उज्जैन शहर, राजमहल। बार के बात हे, नेगी जोगी पाड़े प्रधान सब बइठे हे। हाँ, द्वारपाल मन कटमट कर दे हे अइसे भाला ला, टोपी लगाए हे, खाकी पहन, राज दरबार में जाबे तइसे भाला रथे, काबर? बिना आर्डर के जबरदस्ती जाबे त गेट कहीं भोत ही पोटल भसका। राजा राठी घर इसने थोरे चल देबे जी, बिना पूछे। कइसे? जनता मन ला देखिन तब भाला ल टार दिन, बबा हो, आव, आव बबा। कइसे? कथे हमन राजा से मिले बर आए हन। जनता मन आइन ते कहाँ के भाला वाला भइया, सब ल छोड़ दिन, सब जनता कटाकट बइठे हे। राजा पाछू आथे, त राजा अउ ब्राह्मण हे भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा नानचन लइका पीला ल देखबे नहीं, तभो जोहार करना पड़ही। काबर? राम जी राजा घर जनम धरिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण देवता, हाँ, प्रणाम करे लग गे, जोहार बबा जोहार। अरे, सब जनता कइसे आए हो भई, का कारण हे? कहीं समस्या हे? कथे एक ठन निवेदन लेके आए हन। वाह, मैं तुंहर नौकर हों बबा, अउ तुंहरे सेवा करे बर मोला राजा बनाए। काय आज्ञा हे बोलो? तब तो कहे लग गे, ते बोल, ते बोल। राजा कर कोन बोले? मीटिंग में टिंग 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 गोठिया दी। राजा कर मुंह सुखात हे ददा, कोन बोलबो? एक झन सियान रथे, कहे लग गे, मैं बोलत हंव किहिस। राजा साहब, कथे, का बात हे बबा? हमन गांव भर काली मीटिंग करेन, हमर देश के समस्या हे। कइसे? एक झन ले दू झन रानी नांद डारे हव, अब दोनों रानी के उत्तराधिकारी नी दिखत हे, हमन उज्जैन शहर के नवा राजा नी दिखत हे। ओकरे बर हमर गांव भर के इच्छा हे कि बाल बच्चा के सेती एक झन रानी अउ नानतेव आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब तो राजा खड़े हो गे, बबा, एक झन ले दू झन मैं रानी नान डारे, अउ लोग लइका नी आत तेल मैं का करूं? के के झन रानी नान के कइसे खरही रखे रहूं का मैं? नी बने, हम नी नानन किहिस नी। ये तो सियान, टिड्डू सियान हे गा। राजा साहब, आज तक जो भी न्याय करे तेल हम शिरोधार्य करेन, आज हमर बात ला तोला मानना पड़ही। कइसे जी? किहिस तो गांव भर के मीटिंग रहा हे। राजा साहब, हाय हाय, जल्दी से बिहाव करो, शुरू हो गे। हड़ताल शुरू होही, राजा कथे भगवान, जनता अउ भगवान कथे, अब इकर बात ला नी मानहूं त मोला नरक भोगना पड़ही। राजा हाथ जोड़िस, बबा हो, जब सब जनता के इच्छा हे, त मैं रानी लानहूं, लेकिन रानी खोजे ल मैं नइ जांव।" वो सियान के दिमाग गरम रहा, "दे पइसा, हमन खोजबोन," किहिस। "तोर पइसा जाही, हमार का जाही? दे पइसा।" मंत्री जी ल कथे, "दे दे 10,000 बबा मन ल, लड़की देखे ल जाही ये मन रानी।" "काबर?" "मैं दू दी झन रानी राखे हंव, अब दूजहा हो, कहूं काला खोजे ल जाहूं, तेकर ले तुमन जाव।" कथे, "हव, हमन खोजबो, दे पइसा।" 10,000 पइसा दे दिन, पांच झन प्रमुख सियान मन तैयार हो गे गा, फलाना ढेकाना, "चलो जी, हमन लड़की देख के आबो, अउ लड़की देख के आबो, रानी दई त फेर मीटिंग सकलाबो, अब बाकी आदमी घर जाव," किहिस। त पांच झन रहय, तेमे एक झन कथे, "त चलो घर डहर ले भात खा के नइ जाबो जी।" एक झन पइसा धर रहय ते कथे, "जा मुरई अउ भांटा ल खाबे आ जा। ये त 10,000 धरे हन ते काय बर, खाएच बर तो हे, पैदल जाना हे, बासा म जमाना हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल, ओकरे बारे जी कथे, "त 10,000 के गुन नरिहर थोरे लेबे रे बबा। चल।" पद यात्रा, पहिली डोकरा मन रेंगे, हाँ, लिंगोटी पहिरे हे, हाँ, पगड़ी बंधा हे, लौठी धरे हे, अउ पांचों झन डोकरा मन चले लग गे ददा, गांव वंदना करके। तब सदा भवानी दाहिनी, सन्मुख गुरु गणेश, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। पहिली के सियान मन गांव के देवी देवता के वंदना करके जाय, काम फत्ते होय। आजकल के लइका मन वंदना फंदना ल बिगाड़ दे हे। ओमन ल वंदना से कोई मतलब नहीं। आजकल के मन कइसे कही, "सूत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख कप पिलेट, तीन चीज मिलता रहे, पान बीड़ी सिगरेट।" अइसे कथे आजकल के मन। एकरे सेती जीवन बर्बाद हो गे। त गा, गांव देवी देवता के वंदना करके सियनहा मन निकले लग गे गा रानी दई के देखे ल जात हन महतारी, काम बन जाय, हमर जाते साठ रानी दई हमन ल मिल जाय। त हल्ला मत कर, हल्ला कर, पाछू म जा। बातचीत करहू त पाछू म जाव भई, हैं? ये नाचा पेखन नइ होय, शांति बना के बइठव, सुनना हे तब, अउ समझ नइ आथे त घर जाव। सब ल वेद पुराण के बात समझ नइ आय, हे नहीं? हल्ला करबे त मत, मैं बड़े बड़े नइ छोड़ंव, मोर कर माइंड खराब हो जाथे मोर, बता देथंव। एक तो अपन आप में व्यस्त रथो, अउ इहाँ तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ल ताली बजा के भजन करना हे जोरदार। चले लगे रानी दई ल देखे बर, ए राज ले ओ राज, ओ राज ले ओ राज जात हे, देखे लड़की गा। त सियान मन हर चीज ल परखथे। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान ल भेजव। सियान मन जाथे बहू बेटी देखे ल, ते हर चीज ल परखही। हमर बेटा सन में फब जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। त आजकल सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ खट्टी म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ तोरे लाइक पहिर के निकलबे, हे नी? निकलही छोकरी, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नइ सके। सियान मन हर चीज ल परखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सुंदर, सियान मन हर चीज ल परखथे। रेंगही बहू त ओकर पाँव ल देखही, पाँव ल। बने दंदल ले माढ़े पाँव ह, खड़ऊ गोड़ सही मत रहा। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे ओ तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेला थोरे मांगबे जी। हर चीज ल परखथे सियान मन गा। कइसे? त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे आजकल। हव, अउ जेकर कोई नइ रहाय, तेकर कई झन सियान मन ददा भइया बन जाथे जी। एक झन उसने मुरहा पोटा रहाय गा, दई ददा मर गे रहाय। अब्बड़ सुंदर टूरा। मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन किहिन सियान मन। चल लड़की देखबो, तोला मत गोठियाबे केहे रहाय, ओ रहाय तोतरा। अब्बड़ सुंदर रहाय टूरा, लेकिन रहाय तोतरा। ओला झन गोठियाबे केहे रहाय। अच्छा तय होत रहाय, लड़की फिटिंग होत रहाय, अब ये तोतरा देगा। अब तोतरा हे तहन कैंसिल हो जाय। लड़की मन कहाय, हमन नइ जान तोतरा मोतरा बर कहे। कैंसिल हो जाय ददा। 4 साल हो गे लड़की नइ मिली। ओ तोतरा टूरा ला कहा सियान मन, अई, ये चुपे रह कथन ते चुपे नइ रहाय जी, 4-4 साल हो गे। जुग जोड़ी जोड़ देबो कथन ते तो कहा गोठियाई देथे। त ओ तोतरा टूरा कथे, ए धांवव तलोन गा किहिस ओ तोतरा, ए धांवव तलोन गा, नइ जान, हमर जबान ला काटत दो कहा। हे नी? बर बिहाव होत रहितिस तहन जीवन भर तोतरात रहिते। ए दारी नइ दोथियाव गा किहिस, आखिरी बार हे। अब ए दारी कहीं कैंसिल होइस, ते जीवन में तोर बर लड़की नइ खोजन किहिस। अब गिन गा, इहिंचे आगे खट्टी में, मोट डांट लड़की। दम्मस, दम्मस सही पानी दिस, पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ उसने किहिस त लड़की के ददा खुश होगे, मोर बेटी ल मांगही कहिके, जा बेटी, चाय नाश्ता बनाबे किहिस गा। सियान मन कथे, ठसही तइसे लागत भई, हाँ, चाय नाश्ता कहाथे। अउ लड़की के ददा पूछिस ओ टूरा ला, का नाव हे बेटा तोर नाव कहिके? ओ तोतरा ला, ओला झन गोठियाबे कहे रहा, ओ चीट न पोट। अउ तोला कथों बेटा, का नाव हे? कहींच नी गोठियाइस गा। अउ नी गोठियाइस गा, ओ लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा मोंदा हे का ददा? अउ कोंदा हे किहिस तहान एक झन सियान खड़े होगे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे ये उपास रथे? अइसे कहाथे। ओतके जुवार चाय नाश्ता धर के आइस गा छोकरी। आज मंगलवार हे, उपास रथे, काकरो संग गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओ टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस हे, खवई पियई कार बंद करत होही। सब झन नाश्ता ल झोंकइन, ओ टूरा ल नी दिन गा। त कतका जुवार खाही कथे, दिन बुड़ही आरती करही त खाही। हाँ, ओ उपास रतिस तब बने आरती करतिस, हलवा जलवा अगरबत्ती कोचकिस अउ बइठिस खाय बर ददा। यह भा, भठेला सटक जाय। कइसे? सियान मन कथे, कइसे का खान दे न, नाश्ता करन नी दे बिचारा। अउ झेलिस गा, त जवनहा खवई कबे अउ सियनहा के। कइसे? ये डोकरा मन थथेलाथे, तोतरा टूरा झेल दिस। अउ झेलिस त पुरसोना धर के छोकरी निकलिस गा रसोई कुरिया डहर ले, हे नी? अउ जइसे रसोई डहर ले निकलिस हे, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू ओ, छुछंदर मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर अइसे, एला टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहा टूरा ला। ओ छुछू गरगर गरगर अइस, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे ददा। अब कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही। ये टूरा उठ गे, तूतू, तूतू किहिस ओ। अउ तूतू किहिस तब तो टूरी कथे, तूतू नी होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। ये तूतू कहाय, मुतवा कहाय, सियान मन खात रहय तेल पतरी मुली। एक झन सियान कथे, का होगे कथे, नी सुनत हस? ये तूतू कथे, वो मुतवा कथे तेला। जइसे टूरा तोतरा हे, तइसने वहू तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।